শোন না আই লাভ ইউ জানো তোকে কে প্যার করবে তোর চামচিংকার মতো রং তোর সঙ্গে আমার নাই কি কোনো সং শুনে লো তবে তোর চেহারা যেমন চিড়ু খোয়া পেয়ারা তুই থাকতে পারিস গোরা লড়কির লাইন লাগাই দেবো তুই একটু খেললা সইরা यार बस एक ही चीज कहूंगा कि अगर ये वीडियो आपको जरा सी भी अच्छी लगे तो प्लीज यार इस वीडियो को लाइक करना और जिन लोगों ने पहले से सब्सक्राइब कर रखा है उनको दिल से सलाम और जिन्होंने सब्सक्राइब नहीं किया है वो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर ले।